ख्रीष्ट में प्यारे आयो आबा मन, दादा दीदी मन और भाई बहन मन, सब मन के जय जीशु। आज के पहला पाठ प्रेरित चरित अध्याय 18 पर संख्या 23 से 28 तक ले लेगल जाए। आज के पहला पाठ में हमरे मन एक व्यक्ति के बारे में सुनिल, जेकर नाम है के अपोलो। अपोलो अलेक्जेंड्रियन जू रहे, जे बातचीत में बहुत माहिर रहे, जीविश धर्म ग्रंथ में एक्सपर्ट रहे और वो बहुत रुचि के साथ प्रभु यीशु के बारे में सुनात रहे। जखन उके प्रभु यीशु के बारे में बताल गलक और वो केवल जॉन द बाप्तिस्ट के बपतिस्मा खाली ग्रहण कर रहे, उतने टू नॉलेज में वो उतना अच्छा से प्रभु यीशु के बारे में सुनात रहे। जे कुछ भी प्रभु यीशु के बारे में सुनालक, वो सही रहे। तो जखन अक्विला और प्रेसिला देखलाए कि अपोलो बढ़िया से आदमी मन के यीशु के बारे में बताते, थोड़ा टा सिखल जाए रहे होले भी वो बढ़िया से प्रभु यीशु के बारे में बताते, तो उमन रुचि लगलाए, इंटरेस्ट लगलाए और उके बुला लाए। बुलाए के उके और अच्छा से प्रभु यीशु के बारे में बतालाए, उमन के अपोलो के ज्ञान दिलाए, बुद्धि दिलाए, सिखालाए। तो वह शिक्षा लेके अपोलो हिया हुआ जात रहे, प्रभु यीशु के बारे में बतात रहे। तर पछे उ और एक ठो जगह में गेलक, जेकर नाम रहे अकैया। और अकैया में प्रभु यीशु के सहायता के द्वारा, आशीष के द्वारा बहुत आदमी मन के जे विश्वास कराते हैं प्रभु में, उ मन के सहायता कर लाए और जूश मन के संगे बातचीत करात रहे, उ मन के बतात रहे, धर्म ग्रंथ में का लिखल है, उकर द्वारा बतात रहे कि प्रभु यीशु सच में ईश्वर है के। तो आज हमरे मन पहला पाठ से का बात के सीखे पारिल? पहला पाठ से हमरे मन ई सीखे पाइल कि जे कुछ भी हमार जीवन में बीत है, वो सब कुछ के प्रभु यीशु प्रयोग करेला अपन अपन राइज के फैलाए लगिन, अपन वचन के फैलाए लगिन। अपोलो देख एक जू रहे, अलेक्जेंड्रियन जू रहे, वो क्रिश्चियन नहीं रहे और जूइश धर्म ग्रंथ में वो एक्सपर्ट रहे और वो बोले में बहुत बढ़िया रहे, बहुत अच्छा से बोले पारात रहे और बहुत रुचि दिखात रहे। तो इस सब कुछ के यूज करके, प्रयोग करके प्रभु यीशु जखन उके प्रभु यीशु के बारे में बताल गेलक, सेकंड का होलक, उ बपतिस्मा ग्रहण करके, जोन द बाप्तिस्ट के बपतिस्मा ग्रहण करके प्रभु यीशु के बारे में बहुत बढ़िया से प्रचार करे शुरू करलक। तो हमार जैसन भी दिन बीत है, हमार पास्ट कहिला, उके उतना चिंता करे ना के, काहे कि जे कुछ भी पास्ट है के हमार, वो सब कुछ के भगवान यूज करेला, हमारे मन के ट्रेनिंग देते। ट्रेनिंग दे के केखन केखन हमार बुरा पास्ट होई, जे बीतल दिन बुरा भी होए पड़ेला, अच्छा भी होए पड़ेला, लेकिन सब कुछ के यूज करेला ईश्वर और अपन अपन स्वराग राज लगिन, अपन राज के फैलाक लगिन काम में लगाइल। और सुसमाचार में आज हमरे मन यूहन्ना के सुसमाचार से सुनिल, अध्याय 16 पर संख्या 23 से 28 तक। प्रभु यीशु कहला, तो जे कुछ भी अब ईश्वर से मांगबे मोर नाम लेके, होले तो के मिली। जे कुछ भी मांगबे, अंग्रेजी में कहा ना, आस्क एनीथिंग, कोनो भी मांग अब ईश्वर से मोर नाम लेके, होले तो ही पाबे। हमरे मन के जीवन में का होल, हमरे मन बहुत सेल्फिश हो जाए, खाली हमरे मन अपन जीवन लगिन खोजिल। आपन लगिन खाली खोजिल। प्रभु यीशु के हमरे धन्यवाद निये देल। सब कुछ ओहे उकरे ठिन से आहे, फिर भी हमरे मन प्रभु यीशु के धन्यवाद नाय दे के हमारा मन मांगते जाला, मांगते जाला और सिर्फ केवल हमार लगिन है मांगिल। तो प्रभु यीशु कहा थे, "आस्क एनीथिंग", मतलब जे कुछ भी अबा ईश्वर से मांगबे, लेकिन मोर नाम से मांगे के लगी। हमरे मन का कहल? हमरे मन बहुत टैलेंटेड है, हम ई मन कराथी, ऊ कराथी, इकर लगिन कराथी, उकर लगिन कराथी, तो मोके दे। हमरे मन नहीं मांगिला प्रभु यीशु के नाम में। तो प्रभु यीशु कहते, मोर नाम में मांगा और जे कुछ भी मांगा, तोहनी मान के अबा ईश्वर देवी। और का लगिन हमनी मन मांगबे? हमरे मन जानिल कि अगर मांगबो या नहीं मांगबो, होले भी प्रभु यीशु, होले भी अबा ईश्वर हमरे मान के देवी। लेकिन मांगले से का होइल? मांगले से तीन ठो चीज होइल। पहला, जखन हमरे मांगबो अबा ईश्वर से और उ आशीष के ग्रहण करबो, उ आशीष के पाबो, होले का होला? हमरे जाने के पायल कि हमार अबा ईश्वर जिंदा है, यीशु जिंदा है, हमार भगवान जिंदा है, जे हमार विनती के सुनेला और जे कुछ भी हमरे मांगिल, उ देल। दूसरा बात, हमरे मन ई सीखे के पायल कि जखन हमरे मांगबो और अबा ईश्वर देवी, होले का बात प्रमाण होइल? यह बात प्रमाण होइल कि अबा ईश्वर हमार ऊपरे रुचि देवेल, हमरे मन के बारे में सोचेल, हमरे मन के प्यार करेल। और तीसरा बात हमरे मन सीखे के पायल कि जखन हमरे मांगबो और हमरे के भेटाइल, होले हमार जे खुशी है, उटा संपूर्ण हो जाला, कंप्लीट हो जाला, काहे कि हमरे मन मांगली और अब ईश्वर हमरे मन के देलक। तो तीन बात बहुत क्लियर हो जाए कि हमार ईश्वर जिंदा है, हमार ईश्वर हमार ऊपर ध्यान देला, प्यार करेल और हमार खुशी संपूर्ण हो जाला, कंप्लीट हो जाला। सब मन के जय जीसु।